न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला सुनील टाइगर के जय जोहार। स्वागत हे आप मन के हमर खास चुनावी कार्यक्रम गढ़ 36 में। आज हमन बात करबो छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव के चर्चित सीट राजनांदगांव के बारे में। ये सीट ह अपन आप म छत्तीसगढ़ के प्रमुख सीट हवय। वो कइसे, मैं आप मन ला बतावत हूँ। काबर के ये सीट ह छत्तीसगढ़ विधानसभा के महत्वपूर्ण सीट एकर बर हवय, काबर के पीछू तीन पंचवर्षीय ले लगातार छत्तीसगढ़ म भाजपा के कब्जा हे, माने भाजपा के सरकार हे। अउ छत्तीसगढ़ के मुखिया मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के गढ़ राजनांदगांव ह हरे। वही सीट ले लगातार दू घांव जीत के डॉक्टर रमन सिंह ह 15 बछर ले छत्तीसगढ़ के मुखिया बने हुए हे। पिछले चुनाव 2013 म डॉक्टर रमन सिंह के अगुवाई म भाजपा ह 49 सीट जीते रहिस हे। कांग्रेस ह 39 सीट जीते रहिस, त उहें दू सीट म अन्य मन जीते रहिस। इहू दारी छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव म कांग्रेस अउ भाजपा के कड़ा मुकाबला नजर आवत हे। फेर इहू बात हे, जोगी कांग्रेस, बसपा अउ सीपीआई के गठबंधन होए ले एमन दुनों पार्टी ला कड़ा टक्कर देवत नजर आवत हे। राजनांदगांव म पहिली चरण म चुनाव होना हे। जिला म लगभग 10,14,000 वोटर हवय। छत्तीसगढ़ राज्य म कुल 90 विधानसभा सीट हवय, 51 सीट सामान्य, 10 अनुसूचित जाति, त 29 सीट अनुसूचित जनजाति बर आरक्षित हे। पीछू चुनाव 2013 म भाजपा ह कांग्रेस ला लगातार तीसर घांव मात देके सरकार बनाए रहिस, जेमा मुख्यमंत्री अब तक डॉक्टर रमन सिंह हवय। राजनांदगांव सीट हर सबले चर्चित एकर बर भी हो गए हे, काबर के ए दारी डॉक्टर रमन सिंह के क्षेत्र म ही ओला टक्कर देहे बर कांग्रेस ह पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी के भतीजिन करुणा शुक्ला ला प्रत्याशी बनाए हे। करुणा शुक्ला ह पहिली भाजपा ले विधायक रहिस, बाद म भाजपा के अनदेखी ले नाराज होके कांग्रेस म शामिल होइस। पाछू 10 बछर ले राजनांदगांव के सीट म काबिज हे। ओखर पहिली 2004 के उपचुनाव म डॉक्टर रमन सिंह ह डोंगरगांव ले भाजपा के विधायक रहिस। डॉक्टर रमन सिंह के ओ क्षेत्र म अब्बड़ लोकप्रियता हे, जेकर चलते ये दारी के विधानसभा चुनाव म ओकर आघू चुनाव जीते के संगे संग अपन कुर्सी ल बचाए के जिम्मेदारी घला हे। डॉक्टर रमन सिंह के जो क्षेत्र म लोकप्रियता हे, ओला देखते हुए कांग्रेस ह ए दारी करुणा शुक्ला ला राजनांदगांव ले अपन उम्मीदवार बना के बड़का दाव खेले। एकरे ले डॉक्टर रमन सिंह के आघू म कड़ा चुनौती नजर आवत हे। अन्य पार्टी के बात करी त छत्तीसगढ़ जनता कांग्रेस जोगी अउ बसपा के गठबंधन ले ए दारी जनता कांग्रेस के दीपक यादव ह राजनांदगांव ले चुनाव मैदान म उतरे हे, जिहां ले पहिली जनता कांग्रेस सुप्रीमो पूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी ह स्वयं मैदान म उतरे के ऐलान करे रहिस। ओखर बाद दीपक ला इहां के कमान सौंपिस। 12 नवंबर के इहां मतदान होना हे अउ अब देखना ये हे कि राजनांदगांव के जनता ह ए दारी काकर कति अपन विश्वास जतावत हे। डॉक्टर रमन सिंह ला गद्दी म काबिज रखत हे, धन कांग्रेस के करुणा शुक्ला ला मौका देवत हे, धन बीचे बीच कोनो अउ बुलक जावत हे। एला तो आने वाला वक्त ही ह बताही। राजनांदगांव जिला के बात करी त एहा हरियर जिला हवय। इहां के क्षेत्रफल लगभग 8022 वर्ग किलोमीटर हवय। इहां नौ तहसील अउ इहां के जनसंख्या 15,38,000 के लगभग हवय। इहां के साक्षरता 76% हे। राजनांदगांव जिला म छह विधानसभा सीट हे, जेन म दू डोंगरगढ़ अउ राजनांदगांव म भाजपा करा हे। उहें, चार सीट म कांग्रेस के कब्जा हे। 1973 म दुर्ग जिला ले अलग होके राजनांदगांव ह जिला बनिस। 1988 म राजनांदगांव ले अलग करके कबीरधाम जिला बनाए गइस। राजनांदगांव छत्तीसगढ़ के बीच म स्थित हवय। साहित्यिक क्षेत्र म भी ए जिला अब्बड़ समृद्ध हे। छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव 2018 के अइसने अउ रोचक जानकारी जाने बर देखत रहव हमर ये खास कार्यक्रम गढ़ 36। आप मन हमन ले कोनो भी सोशल मीडिया प्लेटफॉर्म म जुड़ सकत हा या हमर वेबसाइट www.news36live.com म जाके भी आप मन हमर चैनल ला देख सकत हव। प्ले स्टोर ले हमर चैनल के ऐप आप मन डाउनलोड कर सकत हा। ओकर बर प्ले स्टोर म जाके न्यूज़ 36 टीवी टाइप करा अउ हमर ऐप ला डाउनलोड करके हमर चैनल ला सीधा देख सकत हा। आप मन के सुझाव, शिकायत अउ सवाल आमंत्रित हे। आप मन देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36। बेरा हो गए हे आप मन ले बिदा लेहे के। मोला देवा बिदा, कार्यक्रम के आघू अंक म फेर मिलबो। फेर जात जात आप मन के लिए एक मस्त चुनावी हंसी मजाक के कार्यक्रम आप मन ला दिखा के जाहूं। चुनावी मौसम म नेता मन के भाषण आप मन सुनते हा, त चला चुनावी मौसम के एक खास हंसी मजाक के कार्यक्रम बोल बड़े देखी, हमर नेता मन का कहत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।